साली। अरे, सबला तोरे सही ब्रह्मचारी बनाए के विचार हे का? फेर मोला ब्रह्मचारी बने के कोनो शौक नहीं हे। मैं कुछु नहीं जानव। संझा बिहनिया तोर पूजा पाठ करथव अउ तेहा कान ला तोप के बैठे हस। मोर छोटे भाई उद्धव के बिहाव होगे, ओकर लइका तको होगे। भइगे, बस ओकरेच लइका ल खिलावत रहो का? अरे मोरो लोग लइका के कुछु तो जुगाड़ जमा दे महाराज। भैया! देख, आज मोला देखे बर सगा मन अवइया हे। मैं तोला बता देथंव, आज मोर रिश्ता बनना चाही, बचकना नहीं चाही। भैया, भैया। अरे का भैया, भैया लगायस रे? तोर बिहाव होगे तहन भइगे, दूसर के चूल्हा म जाय। अरे चल ना भैया, जल्दी, घर में सगा मन आगे। सगा मन आगे? हे बजरंग बली, तोर पूजा पाठ में मैं कभू कोनो कमी नहीं होवन दंव। ते मोला हल्दी चुपरवा दे, मैं तोला सिंदूर चुपरत रहूं। ये दारी अक्ती म मोर बाजा घटकाना च हे महाराज। जय बजरंग बली। चल ना भैया, जल्दी चल, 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 चल। ए, कहाँ गे रहे बे? ओ सगा मन बर मिक्सचर लाय बर गे रहेंव भैया। देखा तो मिक्सचर ला। ओ हा तोर बर नोहे ना जी, सगा मन केरा लाने हे तेला खाबे, चल। ते मिक्सचर धरेस तेला सगा मन खाही। हाँ। सगा मन केरा लानिस तेला उधो खाही। हाँ। मैं साले चुकुल में जांव। हैं? पहिली सगा मन मोला लड़की दूहूं कहिके आय रहिस हे, अउ तोला दे दिस। मैं साले फेर चुकुल में चल देंव। नहीं ना भैया, ए दरी तोर फिट हे यार। तोर लगिन मड़मड़ात हे। मिक्सचर लाने हो रे? हाँ, लानेन दाई, लानेन, ये ले। त का धरे खड़े हस रे? तोर भौजी ल दे दे ना। भौजी, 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 एक ठन थारी लानो जल्दी। सुवादरा, लान ना। ए ले बाबू थारी। चुप, शरम नहीं आय? दे ना काका, महू ला मिक्सचर दे ना। तोर बर नो हे बेटा। बाबू, बाबू, महू ला मिक्सचर दिलवा। अरे सगा बर हे ना रे। नहीं, मैं तो खाहूं। यहू टूरा सतना चाहे साले, कैसे लड़का पैदा करे हस यार? ले कहीं नहीं होय, लइका जात हे, गिरा दिस त का होगे? रपो डरव थारी म धर दव, सगा मन खा डरही बेटा। ए, कहाँ मर गेव रे साले हो? सगा मन जाबो कहत हे। अरे जल्दी आओ ना बे। हाँ बाबू, आत हंव। अबे आ बे। हाँ बाबू। अरे, उठा बे। देख के नहीं रेंगे सकस बे, सगा मन ऊपर झपा गेस। अउ यहाँ का हे रे? हैं? सरी गोबर ल चुपर डरे हस। चुपरे नहीं हंव, भैंसा पूछी मार दिस। का काम करथस बाबू? खेती किसानी। एमए त पढ़े होबे ना? नहीं। त का 10वीं पढ़े हस? नहीं पढ़े हंव। अरे ये का पढ़ही साले ह? स्कूल ले भाग भाग के गिल्ली डंडा खेले, अंगूठा छाप हे, अंगूठा छाप। ये मोर मंझला बेटा हे, उधो। ये पढ़े हे एमए। ए का करथे? शिक्षा कर्मी हे। त एकर बिहाव होगे? एक झन लड़का घलो हे। हैं? ये मोर छोटे बेटा माधो हे, चपरासी हे। चपरासी हे? तब तो एकरे बर बात चलाथन, हाँ, हैं? चला ना। मोला पहिली ले मालूम रहिस हे मैं चुकुल में जाहूं कहिके। पहिली लड़की वाला मन आइन तेला उधो झटक लिस, अब दूसर लड़की वाला मन आइस तेला माधो पुदक लिस। त मैं का घंटा हलांव मंदिर म? ते चिंता झन कर भैया, पहिली तोर होही, ओकर बादेच मोर होही। का हरे? बिहाव बे। मैं जात हंव। जात हंव, जात हंव कथस, कहाँ जात हस बे? मैं बम्बई जात हंव। माधो। हाँ भैया। भैया सहीच में जात हे का रे? ओकर हिसाब किताब देख के ओसने लागत हे भैया। माधो। हाँ भैया। भैया काबर जात हे रे? काबर जात हस भैया? मैं सुने हंव, उहाँ आदमी रातों रात करोड़पति बन जाथे। बम्बई जाहूँ, पैसा कमाहूँ, फेर देखथंव, साले टूरी वाला मन मोला कइसे मना करही। एक झन ला कोन कहय, दौरी फांदे के पुरती लाहूं, मैं जात हंव। बेटा रे, मोर बेटा, झन जा बेटा, झन जा रे, झन जा बेटा, झन जा रे, मोर दुलरवा बेटा, झन जा रे। मोला झन रोक दाई, मोला जावन दे वो। तड़स बेटा रे, शहर म गंवा जाबे रे। त मैं का करंव दाई, तुमन त मोर बिहाव नहीं करात हव। होही बेटा, होही रे, धीरज धर बेटा, धीरज धर रे। दाई वो। अरे चुप रह ना वो, तोर बाप मर गे तइसे रोवत हस। मोर बाप ला झन उठा। दाई! अरे रह ना, अरे चुप करव। साले गम्मतिया हो, चार दिन भूख मरही त खुदे लहुटही। मैं जात हंव। त जा ना बे, कोन ला डरवात हस? जा। मैं मजाक नहीं करत हंव, मैं सही में जात हंव, मैं जात हंव। जात हंव, जात हंव कथे, जास काबर नहीं बे? ग्रेट, बहुत हिम्मत का काम कर रही हो। Thanks. ओह, राधे, तुम जानना चाहते थे ना कि तुमसे शादी का एप्लीकेशन किस लड़की ने दिया है? हाँ, हाँ। ये रही वो लड़की। हाँ। हेलो। त का तैं सही मोर संग बिहाव करबे वो? हाँ, मैं तुमसे शादी करना चाहती हूँ। तैं लबारी त नी मारत हस ना? हाँ, क्या मार रही हूँ? तेहा लबारी मारत होबे। हैं? मैडम, ये कह रहा है कहीं आप झूठ तो नहीं बोल रहे हो? नहीं, नहीं, मैं सचमुच तुमसे शादी करना चाहती हूँ। जेलर साहब से पूछ लीजिए। हाँ, हाँ, ये सच कह रही है, ये वाकई तुमसे शादी करना चाहती है। अब यकीन हुआ? हव, फेर तोला मालूम तो हे ना, मोला फांसी होवइया हे, मैं मर जाहूँ, त तैं तो रांड़ी हो जाबे। हाँ? What is he saying? क्या हो जाऊंगी? रांड़ी हो जाबे वो, रांड़ी। मैडम, ये कह रहा है कि आप विधवा हो जाओगी। हाँ। अरे, तो वही तो मैं चाहती हूँ। हाँ? I mean to से, मुझे अपने विधवा होने की कोई परवाह नहीं है। तोला बर बिहाव ह मजाक लगथे का वो? हाँ। हमर गांव म लड़की मन अपन बर बिहाव के रंग रंग के सपना देखथे। हाँ। अउ विधवा होए के नावे ला सुन के उंखर पोटा ह कांप जाथे। अउ तोला हांसी सूझे हे? Okay, see, I can't understand you much. Okay, okay, मैं समझाती हूँ। हाँ। मैं एक समाज सेविका हूँ। हाँ, हाँ। मेरा काम ही है दूसरों के दुख दूर करना। हाँ, हाँ। गरीब, बेबस, हाँ। मजबूर लोगों के जीवन में खुशियाँ लाना। हाँ, हाँ। विधवा होने से मुझे गम तो बहुत होगा, लेकिन शादी से तुम्हें जो खुशी मिलेगी, हाँ। उसके सामने मेरे विधवापन की कोई कीमत नहीं है। कुछ समझे? नहीं। हाँ? कुछ नहीं समझेंव, बल्कि मैं पूरा पूरा समझ गेंव। तैं सही मोर कल्याण करे बर आए हस। मोला तो तेहा कोनो देवी असन लागत हस। इसका मतलब तुम मुझसे शादी करने के लिए तैयार हो ना? अरे, शादी के सपना देखते देखत त फांसी म ओरमे के दिन आगे। डिड़वा मरहूं त नरको म घलो जगह नी पाहूं। कहूं तोर सही नारी मोर जिनगी म आही ना, त मोर तो जिनगी के बेड़ा ह पार हो जाही रे। मैं करहूं, मैं करहूं तोर संग बिहाव। Thank you so much, jailer साहब। Most welcome. Bye Radhe, bye. हाँ। अरे, कहाँ जा रहे हो मियाँ? ए, कौन बात? हैं? ये क्या तमाशा है? साहब जी, वो जबरदस्ती घुस गया साहब जी। पहिली तैं ये बता कि तैं कोन अस? तैं रानी के बाप अस के कोन अस? मैं उसका चाचा हूँ। पायलागी कका, हाँ? मैं राधे हूँ। राधे? कौन राधे? अरे, मोला कभू देखे नइ हस त कहाँ ले चिन्हबे? वइसे नता म मैं तुंहर दमाद हूँ। दामाद? तुझे तो फांसी होने वाली थी, तू जिंदा कैसे बच गया? सब देवी के किरपा हे कका, तुंहर रानी बेटी के, ओखरे पुन परताप ले बांचे हंव। समझे? नहीं। नहीं समझे। अरे मर्डर करइया कोनो होवय, ओखरे भोरा मोला धर ले रहिन, ओला धरिन त मोला छोड़िन, मोरेच मुरन के कहिथे साले, मैं तो कभी चांटी ल नहीं मारे हंव कका, त मनखे ल कहाँ ल मारहूं? हाँ। ए, इसका सामान उठाओ और कमरे में रख दो। ओके साहब। हाँ, किसके कमरे में रख दूं साहब? अबे साले, ये भी कोई पूछने की बात है? जब ये रानी का पति है, हाँ। तो इसका बैग भी उठाकर उसके कमरे में रखना बे। ओके साहब। साले, मोर सामान ला मोर बाई कमरा में रख। चल जा। चल जा। सलाम साहब, सलाम साहब, सलाम साहब। एक बात पूछूं? पूछ। शादी तो तूने कर ली, सुहागरात मनाई कि नहीं? तहूं जौंहर अस कका, उहां त बैरी के रात रिहिसे, तिहां कहां के सुहागरात? अब मनाबो। हाँ? राजू, ऋषि, कमल, कहाँ मर गए सब के सब? जी मेम साहब। ये सब क्या तमाशा है, हाँ? ये फूलों से किसने सजाया है? चाचा जी ने। चाचा जी का दिमाग खराब हो गया है क्या? ये सब क्यों सजाया है? जी मेम साहब, आज आपकी सुहागरात है। What nonsense! My husband is dead! वो मर चुका है, you idiots! जी नहीं मेम साहब, आपके पति जिंदा हैं। इडियट! मेरा हस्बैंड जिंदा है? भागो यहाँ से! My husband is alive. हाँ, मेरा हस्बैंड जिंदा है। तो कहाँ है? हाँ, कहाँ है? हाँ, कहाँ है? एती देख ना गोई, मैं इहाँ हंव। हाँ। एला का होगे? ये दाई, एला देवी चघ गे का? ओम क्लेश नाश नाशाय नमो नमः। हव, वो एकदम साबुत हव। ले, छू के देख ले। तोर मया के डोरी म बंधा खींचत चले आए हों मोर रानी। अब मोर हिरदय म गैरी झन मता। बड़ इंतजार करे हों ये दिन के, तब जाके ये मौका मिलिस हे। देख रानी, आज मौका भी हे, मौसम भी हे, फूल भी हे, तकिया भी हे, खटिया भी हे। आजा, आजा, आज एक्के रात म महीना भर के कसर ला निकाल लेथन। तुम तो जेल में थे ना? देख, मोर मूड खराब झन कर, मोर मेर टाइम नहीं, शॉर्टकट में सुन ले। अरे, मर्डर करइया कोनो अउ रिहिस हे, ओकरे भोरा मोला धर ले रिहिन हे, मोरेच मुरन के कहिथे साले ला। मैं तो कभी चांटी ल नहीं मारे हों, त मनखे ल कहाँ ले मारहूँ, ए दे ओला धरिन हे त मोला छोड़िन हे। फेर मैं तोला कभू नहीं छोड़ंव मोर रानी। तोर नैना मा का लस्सी हे वो, भजिया मोला खवा दिए ना। ए, तुम अभी तक गए नहीं यहाँ से? उहाँ अकेला जाके कइसे करहूँ? झक मराहूँ? अरे अब तो तोला अपन संग म लेगहूँ मोर रानी। बकवास मत करो and get out from here. ते अइसे गेट आउट फेट आउट झन केहे कर वो, हिंदुस्तानी पत्नी ल ये सब शोभा नहीं दय। चल जा, मोर बर अथान लेके आ, जा, जा। ये जादा आए हुई के नखरा झन मार। हाँ, नहीं तो परही चटाक ले। तो तुम मुझ पे हाथ उठाओगे? वाह, हाथ का, जरूरत पड़ही त लात घलो उठाहूँ। साले, ये कोनो सो के उठे के टाइम हे? हाँ? बने बिहनिया ले उठते, बहारते, बटोरते, मोर बर नाश्ता उस्ता ल बनाते, त अभी अटियावत बगियावत उठत हस। काली ले, काली ले तैं मोर बर चीला बनाबे, नहीं ते तोर पीला निकाल दूहूँ। अरे राजू, ऋषि, कमल, कहाँ मर गए सबके सब? जी मेम साहब। धक्के मार के बाहर निकालो इसको। ए! साले तुमन मोला काय निकालहू बे? मैं तुमन ला नौकरी ले निकालत हंव। काली ले सब काम बुता ला ये करही। जा भागो इहाँ ले। हमको नौकरी से मत निकालो मालिक। लो, अब नौकर भी इसको मालिक बोलने लगे। ले, अपन दारी फुस्स ले रिसा जाथे। मोर बात के बुरा झन मान रानी, पति पत्नी म ये सब त होत रहिथे। अभी ते नेवरिया अस ना, कुछु जानस नहीं। सुन ना, रात के जमा नहीं पाएन रानी, अभी जमावन का? छी! राधा किधर है? किधर है? हाँ। किधर है राधे? I don't know. अबे, एती ओती का खोजत हो बे? अरे? मैं तो एती हूँ बे। अरे तेरी तो। हाँ। अरे, अरे, अरे छोटू हो। अरे, चल, अरे, अरे जल्दी नीचे आओ, गधो। आओ, गधो, आओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। रुको भाई। मैं जानत हूँ, तैं मोर से पीछा छुड़ाए बर ये गुंडा मन ला बलाएस ना, त तैं ये जान ले, मैं हिंदुस्तानी पति हूँ, अउ हिंदुस्तानी पति जेन औरत के हाथ ला एक बार धर लिस, त ओला जिंदगी भर नहीं छोड़े। अब मेरे मुंह क्या देख रहे हो? मारो इसे! अबे मारो ना! ये मैं हूँ। रुको, रुको। आजा, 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 आजा। अरे मारो ना! मैं हूँ, मैं हूँ। आजा, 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 आजा। चल मोर रानी, दिखाता हूँ मैं तोला अपन जवानी। चल। ए, इधर आ। मैडम। अबे देखता क्या है, मार। आज बड़ हकन के मारे हंव साले मन ला। बड़ हाथ गोड़ पिरात हे। आ न रानी, मोर गोड़ ला थोकिन चपक दे न वो। तुम कहाँ मारे हो? मारी तो मैं हूँ। मेरे ही गुंडों को मुझी से पिटवा दिया। दामाद जी, शराब तो पीते हो ना? पी लेथंव कका, फेर तिहार बार म कभू कभू। फेर साले पिए के बाद एकदम घुरघुरासी लगथे। क्या लगता है? कइसे कइसे त होय ल धर लेथे कका। क्या होता है बेटा? अब कइसे बतांव तोला, वो कुंवारा मन ला जइसे होथे न कका, हाँ? वइसने साले एकदम अंड संड होय ल धर लेथे। अरे ऐसी बात है बेटा, तो पियो। एक घांव अउ सोच ले भाई। अरे यार, तू पी ना। तब भर दे न कका। ना यार। अउ दे न कका। हैं? भर दे न कका। अउ दे। भर ना बे। ये दे। लगना चालू हो गे। क्या चालू हो गया बेटा? घुरघुरासी। हैं? कहाँ है? शराब? नहीं। सोडा? नहीं बे। तो पानी? अरे पानी नहीं, रानी कहाँ है? रानी, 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 रानी अपने बेडरूम में है बेटा। जा, जा, अबे जा ना। ये डबली क्यों उठा लिया? आज तो मैं बजाऊंगा। कका राम राम। बस, अब एखर ले आगू गाड़ी नहीं जाए। हाँ? चल, उतर। छी, इतनी गंदी गली में पैदल चलना पड़ेगा? हव, अउ नहीं ते का, तोर बर मखमल के दरी बिछवा दंव, ये त गांव देहात हे। ज्यादा छिनमिन छिनमिन झन कर, सोझ बे उतर, चल। चलो, चलो, सब झन उतरो, चलो। अरे ये टूरा राधे हे का रे? ओकर बाजू म टूरी जात तेन कोन हे यार? ओकर बाई होही यार। अउ ओकर पीछू पीछू जात तेन मन कोन हे जी? ओकर सारा सारी होही। चुप बे। अतेक झन सारा सारी होही? अरे चौथिया होही बे। अबे राधे, अरे का माल धर के आएस बे? अबे चोखे, साले जबान संभाल के बात करबे, वो मोर बाई ए, हाँ? समझ गेस? नहीं समझेस। अब समझे? कैसा कोदू आदमी है यार। जा रे, राधे ल बला के ला। हाँ, हाँ बाबू। भैया, बाबू बलात हे। काय बाबू, काबर बलाय हस? तैं वो चमकुलिया ल घर म लाने हस ना, त बने हिसाब से रहय। काखर से कइसे बोले बतियाए जाय, छोटे बड़े के लिहाज नइ हे साले। अउ ये मन कोन हरे? बेंदरा नचइया मन ह। ये मन ला काबर लाने हस बे? हे, हे, एक्सक्यूज मी, अपने बेटे से क्या बोल रहे हो? जो बोलना है मुझसे बोलो ना। देख, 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 कइसे गोठियावत हे। एला बोल दे, बहू ए, बहू सही रहय। हव, रानी, तैं भीतरी में जा। तोला यहाँ के रहन सहन मालूम नहीं ना, चल भीतरी में जा। मैं भीतर क्यों जाऊं? और तुम क्या समझते हो, मैं इस बुढ़े से डरती हूँ? तोर भाई पटर पटर मारत हे, अउ तैं तमाशा देखत हस बे। माधो। हाँ भैया। खाना तैयार हे रे, जोन जोन ला खाना है आ जाओ। मैं नहीं खाऊंगी घटिया देहाती लोग का खाना। मैं भी नहीं खाता। मुझे भी नहीं खाना है। भाड़ में जाओ तुम और तुम्हारा खाना। हमको नहीं खाना तुम्हारा घटिया खाना। मांदो। हाँ भैया। ए मेचकी मेचका मन का किथे रे? हमर खाना ला घटिया कहत भैया। त एमन काला खाथे रे? इज्जा पिज्जा खाथे भैया। ये इज्जा पिज्जा बड़ मिठाथे का रे? एक घाव रायपुर में खाय रहेंव भैया। अच्छा। बिहनिया पोकर्री हो गे रिहिस साले हा। एमन खाथे तहन पोकथे का रे? नहीं भैया, पोकथे तहन खाथे। Shut up! कह दिया ना तुम्हारा खाना नहीं खाना, अब जाओ यहाँ से। हाँ? मांदो। हाँ भैया। ए भौजी काबर भड़कथे रे? भौजी भड़कइन होही भैया। I said get lost. Thank you. मांदो। हाँ भैया। ए का फट फिट करत हे रे? भूसड़ी मन चट चिट चाबत हे भैया। गांव देहात के भूसड़ी मन बड़ चाबथे रे। हाँ भैया, कछुआ छाप लगाओं का भैया? रहन दे रे, एमन तो भुखाएच हे, फेर भूसड़ी मन ला काबर भूखे रहन देबो रे? हाँ भैया, भूसड़ी मन चाबो रे। हमन जाबो रे। Excuse me. काय बे? हम सबको टॉयलेट जाना है, टॉयलेट कहाँ है? का कहाँ है? टॉयलेट यार, टॉयलेट। अरे टट्टी जाहूं कहाथे रे, अंग्रेजी म उही ल टॉयलेट किथे। त इहाँ कहाँ टॉयलेट टॉयलेट पाबे जी? ए दे लोटा डब्बा माड़े हे, लोटा डब्बा ल धरो अउ खेत में जाके करो। Don't be silly यार। हाँ? डब्बा पकड़ के हम लोग खेत में टॉयलेट नहीं जाएंगे। अरे खेत में नहीं जात त तरिया पार में जा। अउ तरिया पार में नहीं जाना हे त सड़क किनारे बइठो। सड़क में? Oh my God, सड़क में हम लोग टॉयलेट नहीं जाएंगे। हाँ त मरो साले ला। हमला का करना हे? हट। कैसा कोदू आदमी है यार। घर में टॉयलेट नहीं है। What? Oh no, वो लोग बोल रहे हैं लोटा पकड़ के सड़क में टॉयलेट जाओ। सड़क में टॉयलेट? सड़क में टॉयलेट? सड़क पे टॉयलेट? मैं तो सड़क पे टॉयलेट नहीं जाऊंगी। मैं भी नहीं जाऊंगी। मैं भी नहीं जाऊंगी। मैं भी नहीं जाऊंगा। ओ तेरी। ते काला देखथस रे? इतने पानी में कैसे होगा? अतका पानी तोला नइ पूरे बे? अहाँ। हमन ला तो पुर जथे रे भाई। हैं? अबे गधा साले, अतका पानी में तो हम दोनों भाई निपट जबो। कइसे भैया? सही कहथस भाई। फेर साले ते रात में खायच नइ हस। काला हागबे बे? आय? जा, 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 पुर जही, जा। जा, जा। कैसा कोदू आदमी है यार। बइठ भैया। हैं? एक कनी महूँ निपट के आथों। कैसा कोदू? ले, काहीं नइ होय बे, टूरी मन सही लजात हस। जादा खड़े मत रह, पैंट फदफदा जही, बइठ जा। अउ यहाँ का हे बे? हैं? नांगर जुआड़ी हागत हस, साले हा। अबे धो न, डब्बा ल काबर देखत हस बे? पानी। पानीच में धो मोर दादा। पानी नहीं है। पानी नहीं है? अबे पूरा पानी ल पी गे का बे? क्या मजाक कर रहे हो भैया? डिब्बा फट गया। डिब्बा फट गया? ले, काहीं नइ होय, चल घोसर ले। क्या कर लूं? अबे खेत म अइसे अइसे घोसर ले। साले एकदम गधा हस का जी। तुमन शहर म कागज म नइ पोछो का? हाँ, हाँ, पोंछते हैं। पोंछथो ना? हाँ। त यहाँ घोसरे म का हे? चल घोसर। घोसर, घोसर। चला, आजा, तू भी नहा ले। नहीं, नहीं, मैं नहीं आऊंगी। Oh, shit! Oh, shit! Oh, shit! Oh, shit! तुम लोग वहाँ क्या देख रहे हो? वहाँ देखो! हम लोग उसी पानी में नहा रहे हैं जिसमें वो बच्चा शिट धो रहा है। छी! कैसा अजीब गांव है ये। मैं यहाँ एक मिनट भी नहीं ठहर सकता। I am going straight away from this dirty village. हे, सुनो तो, हे, हे, सुनो, हे, हे, guys, where are you going? तैं काबर नरियात हस ओ? Shut up! Guys! मैं जमीन पे सो नहीं सकती। तुम्हारे घर में एक खाट भी नहीं है। हवय ना, फेर बाजथे साले हा, चरार मरार। अरे तो बजने दो ना, तुम्हें क्या तकलीफ है? तकलीफ मोला नहीं है, फेर घर वाला मन ला तकलीफ होही ना। खाट बजेगी तो घर वालों को तकलीफ होगी? नहीं, खटिया नहीं बाजही ता घर वाला मन ला तकलीफ होही। हाँ? समझे? हाँ। नहीं समझे? यस। वेरी टेस्टी। मैंने आज तक ऐसी सब्जी नहीं खाई। और कल के लिए सॉरी, मैंने आपको बहुत भला बुरा कहा। ले, काली के बात ला छोड़ बेटी, बाहिर बट्टा लागे होही ना, त अभी म चल। मुंधरहा के बेरा म मनखे तनखे नइ रहय। बाहिर बट्टा? अयो, तुमन का कहिथव वो? वो आमलेट? आमलेट नहीं दाई, टॉयलेट। उहिच ताय रे, आमलेट अउ टॉयलेट। हाँ? No! No! No, you can't! मांधो। हाँ भैया। भौजी के रंग हे गोरा गोरा। फेर दिखत हे कोरा कोरा। भौजी आ ना। रंग लगा ना। सॉरी, मैं होली नहीं खेलती। अइसे कइसे होही? पहली होली हमर संग खेलेच ला परही। हाँ। भौजी। देखो, मैंने कहा ना, मैं होली नहीं खेलूंगी। मांधो। हाँ भैया। भौजी को लानो। रंग में सानो। बुरा मत मानो। होली है, होली है, होली है, होली है, होली है, होली है। भौजी, भौजी। का ए? आ देख तो। अई, का होगे नोनी? आय हाय भौजी, देख तो, का रंग रंग के कपड़ा हे बम्बई वाली भौजी मेर। अई, हाय, अइसने कपड़ा पहिने के बड़ साध रिहिस नोनी, फेर गांव में बाबू ह मोला पहिरन नी दिस। त अभी का बिगड़े? चल ना भौजी, पहिर के देखबो। टारे दुखाही, तोर बम्बई वाले भौजी देखही त झगरा मता दिही। तैं झन डरा ओ, ओ हा दाई संग बाहिर गे हे, अतिक जल्दी नी आय। चल ना भौजी, पहिर के देखबो। अच्छा तैं बता, काला पहिरबे? हाँ, मैं हा एला पहिरहूँ। त मैं हा एला पहिरहूँ। भौजी, तैं तो अब्बड़ सुघर लगत हस। वाह रे मोर फूलबतिया, तैं तो एकदम सूरजमुखी कस दिखत हस। भैया, ए दरी तनखा में भौजी बर अइसनेच वाले लाबे। टार भाई। भारी फबत हे भौजी ला। चुप बे। LOV love, love माने प्यार, WAT साग बने हे दीदी? अच्छा, अच्छा। माने इंतजार। मांधो। हाँ भैया। भैया कइसे कुकरा बरोबर फड़फड़ात हे रे? फड़फड़ात नइ हे भैया। हाँ। भौजी ह जब ले लुगरा पहिरे हे ना। हाँ। भैया कोटकोटात हे। कोको, को, कोको, को, कोको। भगाओ। CRO, crow, crow माने कौआ। PAROT, parrot, parrot माने सुआ। भौजी? एक्सक्यूज मी। बड़े दाई। ते तो रानी। राधे के घरवाली अस ना? Leave me. Are you the English teacher of the school? का कहे? आप बच्चों को उल्टी सीधी अंग्रेजी क्यों सिखाते हैं? तोला कोन कहि दिस मैं उल्टा सीधा पढ़ाथों कहिके? चुप है। ये आपने लिखा है? हाँ, मैं लिखे हंव। अच्छा, क्रो की स्पेलिंग CRO होती है कि CROW होती है? और पैरट की स्पेलिंग PAROT होती है कि PARROT होती है? अब लकर धकर में एक ठक R ला भुला गेंव, तो कोन से पहाड़ खड़ा हो गे? तहू तो माईलोगन अस, साग भात रांधत होबे, त नून, हरदी, मिर्चा कहूं ला भुलात होबे। आपको मजाक सूझ रहा है, हाँ? आपकी इस छोटी सी गलती से इन बच्चों का भविष्य बर्बाद हो सकता है। कैसे? का बात है? आप कौन हैं? मैं? अरे, मैं स्कूल के हेडमास्टर हूँ। और तैं कौन हस? मैं इस बच्चे पप्पू की ताई हूँ, जो कि 2 साल से अंग्रेजी में फेल हो रहा है, वो भी आपके इन जैसे मास्टरों की मेहरबानी से। ओफो, अपन घर के गोबर ला मोर पीठ में थोपत हे। ये टूरा खुदे गधा हे सर। ये गधा नहीं है, आप गधे हैं। और आप हेडमास्टर हैं ना, तो देखिए इन्होंने क्रो और पैरट की स्पेलिंग क्या लिखी है। हैं? हाँ हो, अरे गलत तो लिखे हे, फेर 3000 रुपया वाले शिक्षा कर्मी, एकर ले का ज्यादा उम्मीद करबे? अरे राधे श्याम सीताराम, अउ जतका पैसा ओतके काम। You are making fun of such a serious matter, no? आप लोग पढ़ाते नहीं हैं, पढ़ाने का नाटक करते हैं। अच्छा, हमन नाटक करत हन? हाँ। त ठीक हे, तहू पप्पू ला पढ़ा के देख, देखथंव कैसे पास होथे तेला। और अगर पास हो गया तो? मैं अपन नौकरी ला छोड़ दूहूं। Okay, then get ready for your resignation. बड़ा चैलेंज मार दे हवस। अब कहूं ए पप्पू ह पास हो गे ना, तब पूरा गांव भर हमर स्कूल के बदनामी हो जाही। तैं चिंता झन कर सर, अभी तो परीक्षा में 10 दिन बांचे हे। ऐसे? ठीक हे। नहवन के दिन में होथे? 10 दिन में। 10 दिन में? त ठीक हे, तैं अपन दसगात्र के तैयारी कर ले, काबर कि तोर दसगात्र करे बिना हमर भौजी नहीं थिराय। अंग्रेजी पढ़ाथों कहिके बड़ अंग्रेजी झाड़त रहे, अब शक मोर भौजी ला। आय फागू राम जी, बांधो। भैया, बज गे घंटी गुरुजी के, चल चल। इसे क्या कहते हैं? रमकेलिया। इंग्लिश में क्या कहते हैं? भिंडी। इसे इंग्लिश में क्या कहते हैं? उंगली। फिंगर। और मैं कौन हूँ? बड़े दाई। नहीं बेटा, लेडी। और ये लेडी के फिंगर जैसा लग रहा है ना, तो इसे क्या कहेंगे? Lady finger. Right. अब बताओ, इसे क्या कहते हैं? चाउर। छत्तीसगढ़ी में चावर कहते हैं, इंग्लिश में राइस। नहीं बड़े दाई। हाँ? छत्तीसगढ़ी में चावर नहीं, चाउर कहिथे। चावर। चाउर। चावर। चाउर। चाउर। करेक्ट। मैं तुम्हें पढ़ा रही हूँ कि तुम मुझे पढ़ा रहे हो? इसे क्या कहते हैं, बताओ? गहूं। बाबू, what is this? Nose. What is this? Ear. No, this is eye and this is ear. What is this? Chin. What is this? Teeth. What is this? Head. No, forehead. Say forehead. Forehead. Right. बड़े दाई, बड़े दाई, बड़े दाई, बड़े दाई, बड़े दाई। अरे, का हो गे रे? मैं पास हो गे हों बड़े दाई। हाँ? मैं क्लास में फर्स्ट आए हों बड़े दाई। अई, का हो गे दीदी? पप्पू पास हो गया। बहू, वो काय किथे? टाई, टाई, हाँ, टॉयलेट। अब तोला टॉयलेट बर बाहिर जाए के जरूरत नहीं है। मैं फैसला करे हंव, घरेच म सेप्टिक बनाहूं। अबे कहाँ हस रे? भीतरी लान। देखत का हस बे, मढ़ा एती। बहू, तैं सहरिया हस ना, अइसने वाला में बइठत होबे, तेकरे सेती मैं अंग्रेजी वाला सेप्टिक लाने हंव। कइसे हे? It's okay. अरे ओके पोके ल छोड़, चल बइठ के देखा। हाँ? अरे ले न बइठ ना वो। अरे तैं काबर हाँसत हस डोकरी, चल तैं बइठ। टार दे। अरे बइठ ना वो। ए डोकरा बइहा गे का? मैं काबर बइठूं? तहीं बइठ ना। अरे ओमा का हे? ये देख मैं बइठ के देखात हंव। ये देख, ये देख। अरे नकली माल ल दे दिन तइसे लागथे यार। कइसे समधी? एक बात बताओ तो यार, अउ के झन लड़की हे तो? हैं? क्यों, क्या बात है? एको झन अउ होतिस ना, तो ये मोर छोटे बेटा हे, चपरासी हे, एकरे संग बिहाव कर देतेंव। वाह, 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 का गुणवान सुशील बेटी हे तोर। अइसे संस्कारी बहू तो पूरा गांव में काकरो घर नइ आय। ये आप किसकी बात कर रहे हैं? अरे तोर बेटी रानी के। रानी, सुशील, संस्कारी। चाचा जी। हाँ। चाचा जी, हाँ? क्या हो गया आपको? अरे बेटा जी, ये तुम ही हो ना? ये पायल, ये साड़ी, ये चूड़ी, ये सिंदूर। क्या चाचा जी, खबर तो कर देते। अरे बेटा, मैं तो तेरा हालचाल देखने आया था। तुझे इस हाल में देखकर मेरा हाल बेहाल हो गया। अब मुझे कुछ जानने की जरूरत नहीं, मुझे कुछ जानने की जरूरत नहीं। समधी जी, मैं चलता हूँ, नमस्ते। वाह, कइसे जात हंव, जात हंव कहिथव? लबदेना मारे बरोबर। क्या मारे बरोबर? चाचा जी, हाँ? लबदेना मारे बरोबर माने पत्थर मारने जैसा। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। चलो भाई समधी जी, बैठा। हाँ, हाँ, हाँ। अरे यार समधी जी, आओ यार। क्या सब्जी है, बड़ी टेस्टी है। जिमी कांदा ताय। जिमी कांदा? हव, जिमी कांदा। खट्टा म अइसने बनाथे त बड़ मिठाथे, अउ अइसने बनाथे त कुला खजवाथे।